बरखा फरमाइश कई आहे बरखा कमाल ॾिसो साईं अलाए किथां ॿुधो हा हिकिड़ो प्रोग्राम कयो हो ऑनलाइन तॾहिं मूं हिकिड़ी कविता हुनखे मोकिली हुई उहा हुनखे वणी अॼु फरमाइश थी आहे कंहिं कविअ जी कविता लाइ फरमाइश थी इन खां वधीक भाग ॿियो कहिड़ो भई महिरबानी बरखा जी त हीअ हिकिड़ी कल्पना आहे मुंहिंजी टीनेजर्स जेके हूंदा आहिनि नंढी उमिरि वारा न 16 से ज़्यादा न 17 से कम उहा हिकिड़ी जोड़ी जॾहिं सावण जी पहिरीं बरसाति पवंदी आहे न भिजंदा वेंदा आहिनि नचंदा टुपंदा वेंदा आहिनि ॿिया माण्हू ॿिया छपर ॻोल्हींदा आहिनि किथे लिकूं भिॼी न वञूं सर्दी जुकाम न थी पए पर हो पंहिंजे मस्ती रहे त उहा हिकिड़ी सीन मुंहिंजे दिमाग़ में आई ऐं तॾहिं मूं इहा रचना लिखी त पाण खे टीनेजर्स सम्झी करे हिनखे महसूसु कंदा त हुनजो मज़ो कीअं आहे रिमझिम रिमझिम वरण लॻी आहे रिमझिम रिमझिम वरण लॻी आहे ॿुॾंदड़ दिलि अॼु तरण लॻी आहे रिमझिम रिमझिम वरण लॻी आहे सावण आंदा सावा ॾींहं मौज मचाई आहे मींह सावण आंदा सावा ॾींहं मौज मचाई आहे मींह सादी सुदी दिलड़ी मुंहिंजी सादी सुदी दिलड़ी मुंहिंजी मौसम सां गॾु खरण लॻी आहे सादी सुदी दिलड़ी मुंहिंजी मौसम सां गॾु खरण लॻी आहे रिमझिम रिमझिम वरण लॻी आहे बादल बिजली हिकु गॾिजी थिया बादल बिजली हिकु गॾिजी थिया शर्माए सिज चंड लिकी विया सिज चंड बुज़ुर्ग आहिनि न त बुज़ुर्गनि खे शर्म ईंदो आहे छा पिया था कनि कहिड़ी पिया था धूड़ पाइनि रस्तनि ते त उहे वीचारा पाण ई लिकी विया शर्म बादल बिजली हिकु गॾिजी थिया शर्माए सिज चंड लिकी विया सार सताए मूंखे कंहिंजी सार सताए मूंखे कंहिंजी साॼी अख बि फरण लॻी आहे सार सताए मूंखे कंहिंजी साॼी अख बि फरण लॻी आहे रिमझिम रिमझिम वरण लॻी आहे मस्त फिज़ा पर खिड़ियूं हलियूं कॾहिं कॾहिं बदकिस्मती थींदी आहे कंहिं सां गॾु जो घणेई कोशिशूं करे घणेई हीला हलाए ठंगो मस्त फिज़ा पर खिड़ियूं हलियूं दिल खोले वेठो के ॻाल्हियूं मस्त फिज़ा पर खिड़ियूं हलियूं दिल खोले वेठो के ॻाल्हियूं हल्की
हीरा लड़सा बाहे बिरह जी बरण लगिया हल्की हल्की हीरा लड़सा बाहे बिरह जी बरण लगिया रिमझिम वण लगिया। इंसान ते तो असर थे तो पर जबल पन नदियूं नाला उन्हनि ते असर नदी जेका सुकी वई सफ़ा उन्हारे में हिकु बूंद बि पाणीअ जी न उन में बि वसकारा थियण लॻा त जेका शांत चुप वेठी उन जे दिलि में हरकत शुरू थी। शांत नदी हरकत में आई शांत नदी हरकत में आई मदहोशी चंचलता छाई उनमें मदहोशी चंचलता। शांत नदी हरकत में आई चंचलता मदहोशी छाई अखड़ियों बूटे जुम्बश जोटे अखड़ियों बूटे जुम्बश जोटे सागर ने रुख करण लगिया थियण खां अॻिते रहियो न वेंदो उन हलणु शुरू कयो। अखड़ियों बूटे जुम्बश जोटे सागर ने रुख करण लगिया रिमझिम वण लगिया। आखिर हलंदे हलंदे सोच जरा जे साजन ईंदो नेठ तक कामयाबी मिलंदी आस पूरी थींदी। सोच जरा जे साजन ईंदो कुछ कुछ नकबो छा छा थींदो कहिड़ी ख़बर। सोच जरा जे साजन ईंदो कुछ कुछ नकबो छा छा थींदो होश हवास न रहंदा वस में होश हवास न रहंदा वस में दिल कहते अॼु मरण लगिया दिल कहते अॼु मरण लगिया। इन करे रिमझिम वण लगिया बुॾंदड़ दिल अॼु तरण लगिया रिमझिम